गाड़ी तो कराए नहीं सुना 1122 पे गलायो पोइ ना जॾहिं तव्हां जे हिते एम्बुलेंस हुई सर 1000 जे करे नंढो एक्सपायर थी वियो 1000 रुपए गाड़ी में चाड़े लाते मुझे कैमरामैन हसन उमरानी अची करे ने एम्बुलेंस कराई 1000 रुपए में गाड़ी में विया मैंने लातो हुयो ये हाणे नी मासूम ये मां देखा तो मां ए गुरन जड़ो मासूम हाणे एक्सपायर थी गयो ई जुल्म ॾिसो 1000 रुपए करे मजबूरी मेरे बाप जगह लगे बाप चलो अफसोसनाक वाक़ियो के मुझे खबर पई तो फोन कयो तो सर हिते हॉस्पिटल आयो आहियां के एम्बुलेंस अमड़ के नथा ॾियनि मासूम बच्चो शाम सो थियो सर अमड़ी चेबी मां 2 कलाक थिए हिते वेठी आहियां त मूंखे चवंदा पैसा ॾियो 1000 रुपया ॾियो या 1500 ॾियो त तॾहिं हलंदासीं हुननि जो त असां पैसा हिननि वसियत न आहे असांजे मर्द बि न असांजे हिकिड़ो कमाइण वारो त उहो बि मतिलबु रोज़गार सां वियो आहे जेॾी महिल अचे हाणे असांजो बछड़ो मारे थो असांखे पैसा घुरनि था जॾहिं 1112 ते कंहिं संगत वारी कॉल कई आहे उहे जॾहिं पुॼनि जॾहिं करनि हाणे उन जे पुॼण खां अॻु में मां हिननि खे चयो मां तव्हांजी गाॾी कराए ॾियां थो माना हिननि जो चवण जो मक़सदु त तव्हां असांखे छॾियो भले 1112 वारनि खां घुरायो असां न हलंदा जेसिताईं पैसा न ॾींदव जीअं करे में तव्हां छो न हलंदव बाक़ी साॼी आहे एम्बुलेंस ग़रीब आवाम लाइ सहूलियत आहे न तव्हां वञो पोइ जॾहिं मां हुनखे चयो तंहिंजे करे उहो निकिरी आयो गाॾी कराए हिते जॾहिं गाॾी में निकियो त विधोसीं एक्सपायर थी वियो वधीक तव्हां पाण ॾिठो सर अच्छा मूं वटि लफ़्ज़ न आहिनि ज़ुल्म जी इंतिहा आहे हिकु तरफ़ असां वधि खां वधि कोशिशि था कयूं त तालकात अस्पताल में सहूलियतूं हुजनि शहर वासियुनि जे लाइ ग़रीब तबिके जे लाइ छो त हीअ जेके सरकारी अस्पतालुनि खे अमीरनि जे न ई को अमीरनि जा ॿार ईंदा आहिनि हिते जेकॾहिं ईंदा आहिनि त ग़रीबनि गरीबनि जा ॿार ईंदा आहिनि मिसकिननि जा ॿार ईंदा आहिनि उन्हनि सां जेकॾहिं हीअ वेदन ते उन्हनि खां घुरिया वञनि त 1000-1500 रुपये ते साईं असां न वेंदासीं पोइ सुभाणे असां साफ़ डिमांड कयूं त राति जो 1 थी वियो असांखे बि पैसा ॾियो त असां पोइ कवरेज लाहींदासीं केरु पुछंदो आख़िर हिननि खां मूंखे त सम्झ में नथो अचे त हिननि जे अॻियां पैसे जी अहमियत आहे की मासूम बचिड़े जी ज़िंदगी जी काई अहमियत न आहे छा थो असांजी जेको बचिड़े जी ज़िंदगी वई हली असां कलम धणी आहियूं असांजो गुस्सो त ठहे बि नथो हुननि सां असांजो कमु आवाज़ ॾिसां पियो न्याणी तड़पे पई हिकिड़ो बच्चो तड़पे पियो हुनजे साम्हूं हिकिड़ो गुल जहिड़ो बचिड़ो यार छा बार बार चयो असांखे 2 कलाक थी विया आहिनि असां हिते वेठा आहियूं असांजी गाॾी न पजनि रब ज़लील ख़्वार कंदनि वधीक छा थो चई सघां उमेद त हीअ जेको तव्हांजी अॼु हीअ वीडियो असां रिकॉर्ड कई आहे राति जो 1 बजे तालका अस्पताल अची त उन्हनि जे ख़िलाफ़ु नोटिस वरितो जेके ज़िम्मेवार आहिनि वॾी ॻाल्हि तव्हांखे इहा ॿुधां सरप्राइज़िंग ॻाल्हि ॿुधायां थो त जॾहिं हुते असां जी मुलाक़ात थी त हू डॉक्टर न हुयो स्टाफ नर्स हुयो डॉक्टर साहब अंदरि हुयो स्टाफ नर्स हिन खे संभाले चयईं त हू एक्सपायर थी चुको आहे हीअ तालका रतोद्र अस्पताल जी इंतिज़ामिया हिते जेकॾहिं को अमीर जो ॿारु हुजे त वेलकम करण लाइ सभु अची वञनि पर ग़रीब जो ॿारु जवाबु ॾिनो वियो त वफ़ात करे